मीरपुर बठोरो में रिपोर्ट कर रहा लाल बख्श खड़क। जीअं सिंध क़ौमी पार्टी तरफां सिंध हाउस से साफ़ी ऐं जीअं सिंध क़ौमी पार्टी के कारकुन बशीर अहमद मल्हा की याद में ताज़ती मेड़ाको कोठायो वियो, जंहिंमें मुख़्तलिफ़ सियासी समाजी कारकुननि साफ़ सिंध आस पास रहवासियुनि वॾे अंग में शिरकत कई। ताज़ती मेड़ाके खे सदारती ख़िताब कंदे जीअं सिंध क़ौमी पार्टी के चेयरमैन नवाज़ खान ज़हूर चयो त बशीर अहमद मल्हा सियासी तौर साफ़ती ज़िम्मेवारियुनि शानदार तरीक़े सां अंजाम ॾिनियूं। पुठिते पयल समाज में तब्दीली लाइ हिन जाखोड़ियो संदसि काविशूं कॾहिं बि विसारण जोॻियूं न आहिनि। खेसि अञा घणो किरदारु अदा करिणो पियो, पर खेसि ज़िंदगी साथ न ॾिनो। संदसि विछोड़े जो ख़ासि कॾहिं बि भरिजी न सघंदो। असां खेसि ख़राज तहसीन पेश करियूं था। नवाज़ खान ज़हूर वधीक चयो त हिन वक़्तु बलादस्त तबक़ा आवाम दुश्मन किरदारु अदा करे रहिया आहिनि। बेगुनाह माण्हुनि खे क़त्ल कयो पियो वञे। कैलाश कुली जे असल कातिलनि खे गिरफ़्तार करे सज़ा ॾिनी वञे। अहिड़े ज़ालिमाणे दौर में बाशऊर माण्हुनि खे क़ौम परस्त सियासत सां सुलहाड़जणु घुरिजे। सियासत वसीले ई सिंध जे वसीलनि फुर लुट खे रोके सघिजे थो।